हन बरिया रे हाथे सोपड़िया। नेवत हूँ कुल परिवार जनकपुर से तिलक आयो। नेवत हूँ कुल परिवार जनकपुर से तिलक आयो। गया में नेवत हूँ गया हो गजोदर। गया में नेवत हूँ गया हो गजोधर। काशी में बाबा विश्वनाथ जनकपुर से तिलक आयो। काशी में बाबा विश्वनाथ जनकपुर से तिलक आयो। चारों चौघट बीच बीच से स्नाग नेवतीला कुल परिवार जनकपुर से तिलक आयो। गया से आवेला गया हो गजोधर। गया से आवेला गया हो गजोधर। काशी से बाबा विश्वनाथ जनकपुर से तिलक आयो। काशी से बाबा विश्वनाथ जनकपुर से तिलक आयो। चारों चौघट बीच बीच से स्नाग आवेला। चारों चौघट बीच बीच से स्नाग आवेला। आवेला कुल परिवार जनकपुर से तिलक आवेला। आवेला कुल परिवार जनकपुर से तिलक आवेला। मछियानी बैठल बाबा हो दशरथ बाबा। सबियानी बैठल बाबा हो दशरथ बाबा। तिलक के करी न विचार जनकपुर से तिलक आवेला। तिलक के करी न विचार जनकपुर से तिलक आवेला। लेहु न बरिया रे हाथे सोपड़िया। नेवत हूँ कुल परिवार जनकपुर से तिलक आवेला।